बचपन से कलाकारी के ही शौक हे। हाँ। बचपन से ही कथक सीखत हो, तो फिर पढ़ाई लिखाई के ठिकाना नहीं होही फिर? काबर ठिकाना नहीं होही, करत हों ना। 12वीं पास हो गे मोर। तो ठीक ठाक परसेंट वर्सेंट आवत हे? हाँ, हाँ, बने बने आवत हे, मैं पास हो गई हूँ जैसे। अच्छा, जैसे आप एक अभिनेत्री हरो, एल्बम में काम करत हो, फिल्म में काम करत हो, अब तो ऐसे लगत हे कि आगे के जोन करियर हे, इही क्षेत्र में बनाना हे। हाँ। तो अभिनय के तैयारी आप कैसे करत हो? अभिनय के तैयारी, जैसे मैं पुराना बॉलीवुड फिल्म हे ना, ब्लैक एंड व्हाइट रथे, या फिर पुराना छत्तीसगढ़ी फिल्म भी रही, जैसे झन भूलो माँ बाप ला, ये सब फिल्म ला देख के मैं बारीकी ला पकड़त हूँ। जैसे मोर फेवरेट एक्ट्रेस अभी आलिया भट्ट रहिसे, काबर कि ओकर जर्नी मैं देखे हूँ कि जैसे ओवरवेट रहिसे, फिर धीरे धीरे अपन आप ला ढालिस, फिर अतका अच्छा, जैसे हाईवे हे, राजी हे, गंगूबाई हे, अतका अच्छा अच्छा फिल्म दे हे, तब मैं सीखत हूँ कि ओमन के सामने तो आज मैं अभी कुछ भी नहीं हूँ।